जय जोहार, मैं हरौं दिलीप साहू अउ आज हमन बात करबोन जांजगीर चांपा जिला के। जांजगीर चांपा जिला के महिला हॉकी टीम ह पंख लगा के उड़े बर तैयार हे। फेर तकलीफ बस इही बात के हे कि संसाधन अउ प्रोत्साहन के कमी ये मन ला कतेक दूर तक ले जाही। एखर बाद भी टीम के धाकड़ खिलाड़ी मन के हौसला संसाधन के कमी ऊपर भारी हे। आज हमन बात करबोन जिला के जुझारू महिला हॉकी खिलाड़ी मन के, जेखर पास ना मैदान के व्यवस्था हे अउ ना ही कोनो संसाधन के, फेर प्रतियोगिता म धाक जमा दे हे। बिलासपुर विश्वविद्यालय के हॉकी टीम के प्लेइंग 11 में 10 खिलाड़ी सिरिफ जांजगीर के। नगर म राज्य अउ राष्ट्रीय स्तर के 75 हॉकी खिलाड़ी, 10 खिलाड़ी हाल ही म लौटे हे नेशनल खेल के। जांजगीर के हर मोहल्ला म मिल जाही एक स्टेट प्लेयर। हुनर ला सिरिफ अउ सिरिफ अवसर दे के दरकार होथे। इही बात ला चरितार्थ करत हे जांजगीर के महिला खिलाड़ी मन, जेन मन अपन समर्पण अउ बल के दम म हर विपरीत परिस्थिति ला मात देवत हे। ए खिलाड़ी मन के आर्थिक क्षमता ला किनारा रख के खेल स्तर के बात करे जाए, तो अभी हाल ही म 10 खिलाड़ी यूनिवर्सिटी स्तर म नेशनल खेल के लौटे हे। देखे जाए त जांजगीर ह महिला हॉकी खिलाड़ी मन के हब ले कोनो कम नइ हे। अउ ए तब हे जब शासन प्रशासन ले कोनो सहयोग नइ मिलत हे। अइसे में अगर सरकारी पहल हो जाए त वो दिन दूर नइ हे जब इहां के धाकड़ मन पूरा दुनिया म डंका बजा के आही। न कोनो सहयोग, न कोनो बने कस कोच, मैदान म मुरुम। एकर बाद भी ए खिलाड़ी मन के हौसला बुलंद हे। एमन जानथे कि जेन दिन गिरही, मैदान म एकर कैरियर समाप्त हो सकत हे। काकरो कोहनी माथा घलो छिला जाही, फेर हौसला के आगू ए बात ह कहाँ टिकथे? एमन कभी शिकायत नइ करिन, बल्कि अपन प्रदर्शन ल निखारे के विषय म सोचे म भरोसा रखथे। हर बार एखर मन संग सुविधा दे के नाम म महज छलावा करे जाथे। खेल एवं युवा कल्याण विभाग ह जिहां हर बार बजट के कमी के हवाला दे के एमन ल निराश कर देथे, त बाकी प्रशासन के रवैया घलो अइसनेच उदासीन बने हे। ए एखर मन के जज्बई हरे कि हमर राष्ट्रीय खेल के गौरव ल बरकरार रखे बर अपन आप ल निखारे के जद्दोजहद में लगे हे, कुछ बेहतर करे के कोशिश म हे। भले ही प्रशासन ले सहयोग मिले झन मिले, सरकारी सुविधा मिले न मिले, फेर हॉकी के क्षेत्र में बेहतर करे के इच्छा ह एमन ल संबल देत हे। वहाँ और यहाँ का मैदान में अंतर है। वहाँ टर्फ का मैदान है, इसलिए वहाँ के खेल और यहाँ के खेल में डिफरेंट है। यहाँ हम लोग इस वाला ग्राउंड में वो, मतलब, जिस हिसाब से यहाँ खेलते हैं और वहाँ, दोनों खेल में ना अंतर है। और वहाँ पर जाकर हम लोग ये देखे कि हम लोग यहाँ पर, जैसे कि हम लोग बॉल खेलते हैं, मतलब ये हॉकी से खेलते हैं, तो यहाँ पर जो बॉल है जो स्लिम नहीं जाता, ऊपर नीचे होकर जाता है, और वहाँ पर जाकर टर्फ ग्राउंड में खेलते हैं तो यानी कि बॉल स्लिम जाता है, जिससे हम लोग का यहाँ पर रोकने का, जहाँ यहाँ रोकते हैं और वहाँ रोकने में अंतर होता है, इसलिए हम लोग से बॉल छूट जाता है और हम लोग अपने टीम वालों से उसको पास नहीं कर पाते हैं। और बाकी हम लोग सब अच्छे से मेहनत करते हैं। यहाँ प्रातः 6 बजे से 8 बजे तक और सायं 4 से 6 बजे तक दो सेशन में हम लोग हॉकी की प्रैक्टिस को यहाँ संचालित करते हैं। खिलाड़ियों को hitting, pushing, dribbling, dodge, penalty corner, penalty stroke, इन सब का तैयारी हम विशेष रूप से कराते हैं। इसके अतिरिक्त खिलाड़ी किस प्रकार से गोल मारें और अपनी क्षमता को बढ़ाएं, तो फिजिकल फिटनेस और स्ट्रेंथ, एबिलिटी, एजिलिटी, इन सब की तैयारी को अपन विशेष रूप से अंजाम देते हैं। चांपा जिले में हॉकी का कृत्रिम मैदान टर्फ का वर्तमान में अभाव है, जिसके कारण जो खिलाड़ी है ये साधारण मैदान में खेलते हैं, बाहर जाकर उतना अच्छा तो प्रदर्शन नहीं कर पाते। बीच में आने वाले समय में हम मुख्यमंत्री जी और खेल मंत्री जी के पास जाएंगे और जांजगीर चांपा जिले में कृत्रिम हॉकी का मैदान टर्फ को लगाने के लिए विशेष रूप से अनुरोध करेंगे, ताकि जांजगीर चांपा के जो हॉकी खिलाड़ी हैं, इनकी जो प्रतिभा है, ये प्रतिभा आने वाले समय में और निखर कर आए। जांजगीर ले जय जोहार बर हुमेश जायसवाल के रिपोर्ट।